तनवीन। दो जबर, दो जेर, दो पेश को तनवीन कहते हैं। जैसे हमजा दो जबर अन, अन, हमजा दो जबर अन, बन, बा दो जबर बन, तन, ता दो जबर तन, तन, सा दो जबर सन, जन, जीन दो जबर जन, हन, हा दो जबर हन, खन, खा दो जबर खन, दन, दाल दो जबर दन, जन, जाल दो जबर जन, वन, रा दो जबर रन, जन, जा दो जबर जन, सन, शीन दो जबर शन, शन, शीन दो जबर शन, सन, صاد दो जबर सन, ضن, ضاد दो जबर ضن, طن, طا दो जबर طن, ظن, ظا दो जबर ظن, عن, عين दो जबर عن, غن, غين दो जबर غن, فن, فا दो जबर فن, قن, قاف دو زبر قن، كن، كاف دو زبر كن، لن، لام دو زبر لن، من، ميم دو زبر من، نن، نون دو زبر نن، ون، واو دو زبر ون، هن، ها دو زبر هن، أن، همزة دو زبر أن، ين، يا دو زبر ين.